नमस्कार, आप लोग का स्वागत बा रंगीला राजकुमार यूट्यूब चैनल पर। आज आप लोग के खातिर हम कुछ स्पेशल लेके आयल बानी और स्पेशल का लेके आयल बानी एक जाने खातिर आप लोग वीडियो के लास्ट तक बनल रही। तो ज़्यादा देर ना करब, आज आप लोग के खातिर हम बता देवल चाहते हैं कि आप लोग के हंसावे गुदगुदावे के खातिर आ रहल बा भोजपुरी में लाइव कॉमेडी शो मिस्टर रंगीला बाबू शो। आवाज़ के जादूगर कहे जाए वाला अपनी आवाज़ से लोगन के दीवाना बनावे खातिर आ रहल बाने मिस्टर नीतीश राज। नमस्कार, हम नीतीश राज अनाउंसर। आप लोग को बता देते कि आजकल एक गाना अलग सुन के दिमागे खराब हो जात बा। अभी आवत घर से एगो टेम्पू में बैठली है तो लोग में गाना लगा दिल सके देवरा ढोड़ी चटना बा। कुछ देर बाद बजौल सके एक ढोड़ी छील दे। एक एगो गाना चलल भैया कि सुन के दिमागे खराब। ऐसे ही पहलवा एगो गाना आयल हो कि जा तारा परदेश बलमुआ आ चूमा लेला राजा जी बन जाए जतारा। बताओ भैया जेकर में हरारू ना रहे उ मड़ई का देवाल चाट के जतरा बनाई। एक एगो गाना आयल बा, एगो गाना आयल है पहलवा कि सात समुंदर पार में तेरे पीछे पीछे आ गई। लड़की एक HIV एड्स के बीमारी है पीछे पीछे चलत है। का करबा गीत गौना ई कहेगो गा देत बना लो। तब ले एगो गाना और ही आ गल कि तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी अब मैं तेरी खुशबू से पहचान लूँगा। अरे सार कुकुर उकुर हवा के सुन के पहचानत हुआ ये कुल गीत गौ नहीं है। एगो तब पवन भैया गाना गा देना कि भगवान हमके काहे न ओढ़निया बनौले तोहार। हम कहला कि अरे भाई बने के तो चापा कल बजा दो चार गाँव पानी पियत नया रहबा तो सीना से सटल लाबा। आ पुरान हो जाइबा तो गाड़ी या साइकिल पोछेबा और उससे पुरान होके कुछ और पोछा के रहरी जुट्टा में नजरइबा यही से हम कहला कि कुल गीत गौ नहीं उल्टा सीधा गावे के ना है आ कुत्ती के दही महे के ना है। भगवान उख बनौले हम चूहे खातिर हो ई कुल गन्ना का रस ढोड़ी में घुसावे खातिर ना है, ढोड़ी में घुसावे खातिर ना है। और हंसी में तड़का देवे खातिर आ रहल बाने शेषनाथ सरगम जी। हाँ, ये देखिए हमारे परम मित्र और हमारे गुरु जी भी हैं जो बाइक सर्विस सेंटर है इनका, रामाशंकर सर्विस सेंटर। लेकिन मैं लॉकडाउन का बात बताता हूँ। ये रोड पर रहते हैं और लॉकडाउन का बात बताओ थे कि एगो लड़की के पीछे पड़ गए ना मिस्त्री साहब भी आ वो समय कैंची चलावत रही आ ओकर लड़किया जो रहे ओकर नाना ओके लॉकडाउनवा में कोरोना में दवाई खातिर लेके जात रहा। लड़किया का नाना कोरोना में दवाई खातिर लेके जात रहा आ इहो पीछे से कैंची चलावत साइकिली का ओकरा पीछे पीछे जातन। लेकिन ओके फंसावे खातिर गाना का गावे लड़किया के कि अरे तनी ताक दे तू हमारी वरिया मरी जईती, तनी ताक दे तू हमारी वरिया मरी जईती, अब बिना गंगा में नहले हम तर जईती। लड़किया अपन नाना से कहल के नाना हाउ देखबा मिस्त्रिया हमके देख के गाना गाओ था कहना कि जाए दे ओकर गरम खून है गावे दे तू एने के मुड़ी कर मुड़ी को करी और मत ताक। ए भैया धीरे धीरे थोड़ी सौर आगे गई तो फिर कैंची चला पीछा करत हम आ फिर जाके गावत हो कि तनी ताक दे तू हमारी ओरिया मर जाती। तो लड़किया कर के ना फिर हाउ लड़कवा आ गई कहना कि जाए दे ओकर तकिए मत चल दवाई लेके हमन के चली आवली। ए भैया करत करत वो लड़की का पीछा करत करत एकदम पहुंच गए मेडिकल स्कोर पर ले अब वही जाके गाना कहते कि तनी ताक दे तू हमारी ओरिया मर जईती। तो लड़किया का नाना कहना के पूजवा नीचे उतर नीचे आ हितवा की ओरी तक एकरी ओर तक अगर ई सरवा ना मरी न तो एक गणिया में लौरिया डाल देगा डाल के खींच ले खुदे मर जाई। हमारे